यो। हेलो। हाँ। मन्नै तेरे तै दो तीन बार पूछ ली, तू सांझ नै किस तै बात करै थी? बतांदी क्यां तै कोनी? मैं किस तै बात करूँ थी? वहम हो गया आपकै। वहम तो मेरै साच्चा हो रह्या है। तू आराम तै बता दे, ना पंचायत धरूँ बीघा, अर फेर तू नू ही बतावैगी, अक किस तै बात करै थी। अरे इसका फोन लेके नंबर देख ले किसका सै, अर फोन मिला ले अगले धोरै। तै के सोचै बाबू, मैं नंबर चेक ना करया है? घणी तेज सै, नंबर डिलीट कर दिया। बहुत सुण ली है थारी, के तो चुप हो जाओ, नहीं मेरे बाबू धोरै इब्बे फोन करूँ। या फोन की धमकी किसनै दे है? बुला ले तेरे बाबू नै, हम के डरां हां? चौधरी साहब, ये बाळक रह रहे हैं के? ये टाबर टिकली कद छोड़ेंगे? अर गैल गैल तम भी इसे हो रहे सो, इन्नै समझा नहीं सकते? सारे काम छोड़ के भाजणा पड़ै है मन्नै, 70 काम रहे हैं मन्नै। चौधरी साहब, के तो बात किम्मे कोनी, नहीं तो घणी ए बड्डी है। इस छोरे नै बता देंदी किसका फोन सै, रोळा ए मिट जांदा। बाबू, बुआ धनपति का फोन था अर मन्नै नंबर नू डिलीट कर दिया। कदे थम बाबू नै ना बता दो, मेरे बाबू की अर बुआ की बणती कोन्या, मेरा बाबू फेर छो मारता मन्नै। हाँ बेबे, जब काल थारी लड़ाई हो रही थी, तेरे मुंह में दही जिम रही थी, हमने सौ बै बूझी, बता दे बेटी, तन्नै जवाब नहीं दिया। जब भी कह सकै थी मेरी बुआ का फोन है, हम समझा द्यां इसनै, क्यां लड़ाई माचै थारी? ये सारी बात बताया कर घर नै, आच्छी बात कोन्या तेरी। ठीक सै बाबू, आगे तै ध्यान रखूँ। कितै आणा हो, जाणा हो, सब इनतै बूझ के करैगी। अर आगे तै अपणी बुआ धोरै फोन नहीं करैगी। तन्नै बेरा मेरी बणती कोन्या उस गैल। वा हक लेगी थी मेरे धोरै। उस पाछै उस गैल मेरा ना लेणा अर ना देणा, मेरे मन तै उतर रही है वा। ठीक सै बाबू, मेरी गलती होगी। कोई बात ना जी, छो में ना आओ। जा रे, रामफल कान तै चा बणवा ल्या। हेलो। अरे के बात है, फोन क्यां तै कोनी ठांदी? कद तै मिलाण लाग रह्या हूँ। घर में लफड़ा पड़ गया, ज्यां तै नंबर भी डिलीट कर दिए थे मन्नै, बेरा लाग गया उननै। अच्छा, फिर? फिर के, बात संभाल ली मन्नै, बुआ का नाम ले दिया। ठीक करया, पर यार नू छुप छुप के कितने दिन मिलांगे? एक ना एक दिन तो स्यामी आणा पड़ेगा। तो कोई टाइम घड़ी होया करै हर चीज की, नू कोन्या आवल तावल में किम्मे भी कर द्योगे। देखिए कदे टाइम घणा लिकड़ जा, पाछै फिर तू अलग मैं अलग। ना, अलग तो कोनी होवां। जल्दी तै जल्दी कोई ना कोई कठोर कदम उठाणा पड़ेगा। ठीक सै, सोचूंगी इस बारे में। मैं तो तैयार हूँ, कदे भी फोन मार दी, 5 मिनट में तेरे धोरै। ठीक है। ठीक है। ठीक है, मैं करूँ थोड़ी देर में। ठीक। भाई। दिव्या, तू अड़ै? के बात होगी? रोवै क्यां तै है? तेरे जीजा ने टेस्ट करवाए थे और रिपोर्ट आई है। डॉक्टर ने साफ साफ मना कर दी, मैं माँ कोनी बन सकूं। या तो भगवान की मर्जी है, बाळक हो या ना हो। तू रोण क्यां तै लाग रही है, मन्नै वो बता। रोण तो नू लाग रही हूँ भाई, तेरा जीजा नू बोला, तू तो बांझ है, तेरा बाळक कोनी होवै, के करूंगा मैं तेरा? तू चली जा अड़े तै, तन्नै तलाक देऊंगा। अच्छा, नू ही तलाक दे देगा, ऊपर ही पड़्या है। तू घर नै चाल, चा पाणी पी, उसनै कोर्ट में नहीं घिसड़ा दूं तो डिम्पल कौन कह देगा मन्नै? चल। अच्छा, इतनी हल्का में ले ली तन्नै। मम्मी, मेरे कपड़े घाल दे। रुक जा, मैं ना मान्या करूँ किसे की भी दाब। मम्मी, मेरे कपड़े घाल दे। ए रुक जा, मैं पाछै बात करूँ सूं। हाँ, कित जागी बैग पैक करके? के मम्मी, तेरे ती काल तो बताई थी, स्कूल का टूर जावै है, मैं उड़ै जाऊँ हूँ। तो इसी तू बाळक कोन्या, अपणा आप भी घाल सकै है। तन्नै देख्या कोनी, अक मम्मी फोन पे बात कर रही है तो अपणा आप पे जाके काम कर ल्यूं, पर ना, मम्मी, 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 वहम हो जाए तेरे तो एक बात का। मम्मी, मैं तो तेरे ते ज्यां तै कहूँ थी, क्योंकि मन्नै बेरा कोनी कौन से कपड़े घालने हैं और कौन से नहीं। मैं तो तेरे ते इतने प्यार ते बात करूँ और तू गुस्से में। किमी घणी कोनी बोलण लाग गी, कपड़े तेरे पसंद के घाल ले, इसमें मम्मी के करेगी? इब मेरे मुंह कानी के देखै सै, कान पे खावेगी के? के हो गया रे, क्यों छो मारी है? छो मैं साची आऊं हूँ, बात करण लाग रही थी मेरी भाईली, तो आके पै पै करण लाग जाए बीच में। कोई बात ना, बाळक सै, आराम तै समझा सकै है। इन्नै समझाती समझाती ओड़ बड्डी करी है, किम्मे समझ में कोन्या आणा इसकै। के बात सै, हैं? पापा, मैं टूर पर जाऊँ थी तो मन्नै आके मम्मी तै है ना नू कही कि मेरे कपड़े घाल दे, नाटगी। झूठ बोले सै, नाटी हूँ मैं तन्नै? कहाँ से ना कर, तू कर ले बात खूब आराम तै। तै कोनी मानना किसे की, चल बेटा, मैं घाल दूँ कपड़े। हाँ, मैं ही गलत सूं, मन्नै ही कह जाओ, आवे सै वही सुणा जाओ सै। यार केपी। हाँ भाई। सिर पर भात आ गया, रुपया की तकड़ी जरूरत सै। अरे तो भाई, इतना दिक्कत परेशानी क्यों मान रहा है? बिन्नों में बजा के और पीसे कमा ले। फोन पे रात को किस तरह कमा करें? अरे भाई, जमा सिंपल है। बिनोमो पे अपना पहला डेमो अकाउंट बना लिए और उड़ा पहला तू ट्रेड करनी सीख ले। ट्रेड करनी जिस तरह तन्नै आ जाएंगे ना, उसके बाद तू उसने रियल अकाउंट में ट्रांसफर कर लिए। ले मैं तन्नै सिखाऊं ट्रेड किस तरह करया करें। देख, आड़े तै सबसे पहले तू अपनी अमाउंट सेलेक्ट कर लिए। ठीक है। अमाउंट सेलेक्ट करने के बाद देखियो, ग्रीन बटन है ना, इस पर क्लिक कर दिए, अपनी ट्रेड स्टार्ट हो जाएगी। देखियो, ग्राफ ऊपर नीचे जाने लग रहा है, आप ही नीचे टाइम दे रखा है ना, बस इसका वेट करना है। अभी जीत गए ना, इब जितोड़ा पैसा ना तू है ना डायरेक्ट अपना अकाउंट में विड्रॉ भी कर सका है। आड़ा मारा आंगली। देख अपने कितने सारे ऑप्शन आ गए, गूगल पे, फोन पे, पेटीएम, हाँ, घणी है यूपीआई आईडी। इसमें एक ऑप्शन और भी है, इनवाइट फ्रेंड का। अगर तू इसने दोस्त धोरै भेजेगा ना, तो तन्ने अर तेरा दोस्त ने 10 तै 20 डॉलर आसानी तै मिल जाएंगे। अच्छा। है ना, बढ़िया ऐप। जमा बढ़िया, फिर तो मैं डाउनलोड कर लूँ भाई बे। लिंक नीचे डिस्क्रिप्शन में दे रखा है, तावड़ा जाके डाउनलोड कर ले। ठीक है भाई। मरवाओगा मन्नै किसे दिन तू। क्यों आया हड़े? जद प्यार करण आले में तड़फ जाग जा ना, तो वो घर ने भी बढ़ जा। ये तो प्लाट है। प्यार की झाल न डाट, मैं ब्याही थ्याही हूँ, अपना मन ने समझाना सीख ले। तू बस मांग में सिंदूर उसके नाम का भरे है, बाकी मैं नाचदा हूँ मेरा है। रूह तो मेरे ही गैल जुड़ रही है तेरी भी। रूह तो मेरी तेरे में ही बस रही है, पर जितने दिन का दाना पानी अड़ा है, उतने दिन तसल्ली राख ले बस। कौन सा भाई तू? भैंस की पूछण आया था मैं तो। अरे तूड़ी आला में जा खड़ा है। कौन था यो? हाय, कौन था यो? माँ, वो तो भैंस देखण आया था। मेरा इब समझ में आगी। उस दिन छोरा गलत कोन था, तू थी। अर झूठा नाम ले थी तेरी बुआ का, अक बुआ का फोन था, इसे तो बात करे थी ना। घणी स्याणी सै नै, इसने दाऊं बेरा था, इसके बाप की अर इसकी बुआ की बणदी कोनी। अर चाल घर नै तू, तेरा बाप नै बुला के सबूत देऊंगी उसने, अक देख तेरी बेटी के करतूत है। ना माँ, मेरे ते गलती होगी, बाबू ने ना बुलाइयो अड़े। अर मैं ना कि मैं मेरा कोनी इसके साथ, यो अपना आप पे फोन करे ठाड़ ते, और आज धक्के ते अड़े आ गया। इसका ईंट मारे सिर में, फूट जा, क्यूकर आ जाएगा? और बेटी, जब यह बात थी, तन्ने म्हारती बतानी थी पहले। मैं डर गई थी बाबू, अक बेरा ना आप के सोचोगे, मेरा विश्वास करोगे कि ना? तू कितना डर रही, हमने पागल बना रही सै। ना माँ। गलती करे जा और गलती माने जा। बाबू, माँ तो समझण ने तैयार कोना, थम तो समझो। बेटी, वो तो भगवान का शुक्र हम आ गए, कोई बाहर काढ़ आ जांदा तो। के इज्जत रह जांदी म्हारी, और के जवाब दे अगले ने? समझू माँ मैं। चल घर ने। आप तो मन्ने पाछली बार भी कही थी, मेरे धोरै इतना टाइम कोना रहता, ईब के बात होगी? हम के बतावां जी, और बात कहंदे शर्म भी आवे है। थारी छोरी ते पूछ ल्यो। के बात सै? किमे बात कोनी बाबू। फिर लकोवे है? के लकोऊं हूँ माँ, बात ते कोनी बाबू किमे। के कहण लाग रहे हैं, बताओगी? कोनी किमे भी बात। सच सच बोल, के बात सै? बाबू, वो एक छोरा मेरी गैल पढ़या करता, और वो कदे कदे फोन कर लिया करे। इस गांव में कोई काम आया था, तो सोचा मिल चालूं तमन्ना तै, ज्यांतै आ गया था। ये उस बात का गलत मतलब लेके जा रहे हैं। फिर नोहरे में बुलाना जरूरी था? घर ना बुलावे, सबके बीच में बिठा के बात करे उस गैल। वो बाबू उड़े कहीं जावे था और लेट होण लाग रहा था, ज्यांतै उड़े ही आ गया। फेर झूठ है, घुमाण लाग रही सै बातां नै। साची बात क्यों ना बतांदी? अक ऊ तूड़ी आला में बड़ रही थी तू लेके उसने। राजी होगी होगी इब तै, सुणवा सुणवा के मन्ने। हमेशा तेरी हिमायत ली है मन्ने, पर सरासर गलत करया तन्ने यो। दाऊ समझा दियो जी इसने। चौधरी साहब, जै आड़ै इसने रहना है ना, तो ढंग तै रह लेगी, अर ना अपनी ने ले जा बेशक तै, हमने इसी बहू की जरूरत कोनी। मेरे भां में चाहे काट के दाब दो जी, आगे तै इसी गलती करे तै। यो रोज का जुलूस म्हारे बस का कोनी। इब तो हमने देखी है, कल कोई और भी देखेगा। सुन ली? गलती होगी बाबू। काट के दाब दूंगा, समझ गई? समझ गई। गलती होगी बाबू, गलती होगी बाबू। ये तो कह दे हलक देसी, हम के मुंह दिखावां लोगां ने? बाबू। इब तो घर घर में बात सै। बस ले जाओ इसने। मैं कित्ते को ना जाऊं। जिब कहण लाग रही, होगी गलती, माफ कर दो। देवी माई, उस तो उड़े मिल लिए थारे घर आए, जा तेरे बाप ने भी बेरा लागे इन चीजां का, जा। चौधरण, इसतै तो गलती होगी, पर कम तै कम मेरी इज्जत का तो ख्याल राख लो। धमका तो दी छोरी। थारी इज्जत थी ना, जब ए बेबस रखिया, ना तो हाथ पा तोड़ के गेर देंदे इब तै इसका। चौधरी साहब, मेरी पगड़ी, मेरा मान आपके हाथां में सै। आगे तै कोई गलती करे ना, तो बेशक इसने जीता मार दियो, मैं इसके आगे ना पाछे। जै आगे तै इतनी गलती पागी ना, तो अपने बाप का मरा मुंह देखिए। कोई बात ना जी, बैठ जाओ आप। बैठ जाओ जी, असली माणस होगी तो सुधर जाएगी। बेटी, आखिरी मौका है तेरे खातर यो। तू कित चाल्या? कित्ते कोन जांदा, आड़े ही सूं। चौधरी साहब, शर्मिंदा सूं। बैठ जाओ जी, बैठ जाओ। बैठो, बैठो। दिव्या। दिव्या। हाँ भाई। मैं वकील तै बात करके आया हूँ, तन्ने न्याय मिलेगा। मैं कोर्ट में केस करूंगा उनके खिलाफ। तेरी बात तो ठीक सै भाई, पर मन्ने एक फैसला लिया है। तो तेरला फैसला ही बता दे, के है? भाई देख, इस बात का मन्ने भी बेरा है, मेरे बाळक कोनी होवे। रिपोर्ट साफ साफ बता रही है, और केस करा तै के होगा? तो तेरी जिंदगी खराब होंदे मैं देख लूंगा? केस ना बहुत लंबे चाल्या करै, और जिंदगी मेरी खराब थोड़ी ना हो रही है, उनकी भी तो खराब हो रही है मेरी गैल्या। चाहे केस साल चालो, चाहे 10 साल, चाहे 20 साल, मैं अपने खुड ती बेच दूंगा, लेकिन तन्ने इंसाफ जरूर दुआऊंगा। किम्मे कोनी बेचणा भाई, बस मैं यो ही चाहूँ हूँ कि वे तलाक के पेपर भेजै तो मैं राजी खुशी साइन करके दे दूँ, वो अपनी जिंदगी जीवै और मैं अपनी। दिव्या, मैं तेरी आंख्यां में आंसू कोन देख सकदा, समझ इस बात ने। तू समझ भाई, बड़ी सोच समझ के मन्ने तेरे तै या बात कही है। बस उन धोरै फोन करके नूए कह दिए कि वे तलाक के कागज भेज देंगे। तो तेरा आखिरी फैसला है, यो ही समझूं मैं? हाँ भाई, मेरा आखिरी फैसला है, और मैंने बड़े सोच समझ के आप तै या बात कही है। बस वो खुश रहना चाहिए। तेरी जिंदगी का सवाल है, उसमें हस्तक्षेप मैं कोनी कर सकदा। लेकिन दिव्या, फिर भी सोच लिए, तन्ने एक बार फिर कहूँ मैं। सोच लिया भाई। नू चुप रहण तै जिंदगी कट जाएगी? 2 दिन हो गए मन्ने बोलती बोलती। आप तै बात करूँ हूँ मैं। ठीक है, कौन है तै? गलती हो गई मेरे पे, माफ कर दो मन्ने। गलती शब्द तो छोटा सा है, तन्ने जो कांड कर राख्या है, के उस खातर वो सही है? कुछ चीजां ने भूल के ही आगे बढ़या जा है, अर जै इन चीजां ने आप याद राखोगे तो रिश्ता कोन चाले अपना। तेरे ते एक बात समझाऊं, जै तेरे दिमाग में बैठा तो। काला नाग बीन बजा के रोक्या जा सै पिटारे में, बांध दे मर्याद मनु ने बीर मर्द के बारे में। पत्नी करे पति की सेवा, रह के एक इशारे में। अब ले सुर्ग बराबर घर लागे, जिब बोल में बोल रहे जा सै। बीर मर्द सुख दुख के साथी, यो ढक्या ढोल रहे जा सै। घर की जो बात हो है ना, वो धणी बीर में हो ना तो ये अच्छी लागे, समाज में फैल जा ठीक कोन रहंदा। इब तो मैं तन्ने माफ कर दूँ, आगे जै इसी कोई बात होगी ना, तो तेरे मेरे दोए राह होंगे। इब इब के माफ कर दो, जै आगे तै मेरे तै गलती हो जा, तो चाहे मेरा सिर तार दियो, उफ भी नहीं निकलेगी। चलो, तेरे समझ में आ गई ना, या घणी ए बड़ी बात सै। मैं तन्ने एक बात समझाऊँ हूँ, या छोरी भी ऊपर नै होंदी आवै है, या तेरे लक्षण देखेगी ना, आपके घर नै ये करेगी। किसे स्याणे माणस ने कही है, देखे बाप घर अर करे आप घर। इस दिमाग में सोच ले, आजा रोटी खा ल्या। माफ कर दी ना? हाँ, कर दी। ये लिखत में लिख के दूं के? ले आऊँ। ले आऊँ। बाबू। हाँ भाई। या नू कह, मैं नौकरी कर ल्यूं तो थारे दिक्कत तो नहीं है? तो मन्ने तो नू ही कही थी, मैं घरक्यां ने पूछ लेंगे। अरे बहू नौकरी करेगी के? बाबू, गलत भी के है? फिर मैं इतनी पढ़ी लिखी, के फायदा होया इस चीज का? बढ़िया है, घर में दो आन्या का सहारा हो जाएगा। हाँ बेटी, अपणा खेती बाड़ी में काम चाल रहा है ना, फिर के जरूरी सै नौकरी करनी? लता भी बड़ी होण लाग रही है, इसकी भी पढ़ाई में खर्चा लागे है। अर थम करो फसल की बात, उसमें खर्चे कोनी पाटते। पिछली बार भी नुकसान लाग गया था, किम्मे कोनी बचे फसल में। अर जै थम नाटो हो तो मैं तो टाल कर दूंगी, पर अपणी भलाई खातर ही कहवै थी। बेटी, तन्ने सोची तो ठीक है, फिर तन्ने कौन ले जाएगा, कौन ले आओगा? अपने तो बस भी कोन चालदी। वा सेटिंग बैठ गई, राजेश तै बात हुई सै, महीना बांध लेंगे, ले जाएगा और ले आओगा, और वा छोरी भी जाऊंगा, मैं बैठ के चली जाएगी। बिना ए बूझे सेटिंग बैठा रहा है अगला, टेम्पू वाल्या की भी, जाण दे। माँ, तू क्यों बावली बात करे है? तन्ने भी बेटा कमाई का लालच हो गया, भेज दे, आच्छी बात सै। तो हम जो कहोगे तो टाला कर दूंगा मैं तो। ये भी न्यू कुहावेंगे अक बहू की कमाई खावें। क्यां के लाग रहा है भाई? किम्मे ना आई, या डिश की डोरी टूट गई थी, वा जोड़ी है। तू बता, के काम है? देख भाई, भगवान ने मेरे तै बाळक तो दिए ना, ज्यां करके मेरा तलाक हो गया। नू कहा करे, माँ की जो ममता होवे है, वा तो न्यारी होवे है। और मैं खुद भी चाहूँ हूँ कि मैं भी बाळक खिलाऊँ, तो मन्ने यो फैसला लिया है, क्यों ना मैं अनाथ आश्रम में जाण लग जाऊँ। उन बाळकां ने खिलाऊंगी तो मैं अपणा आप ने संपूर्ण समझूंगी। मेरे ये दुख कोन रहोगा कि मेरे में या कमी है। बेबे, समझूं मैं तेरी फीलिंग, लेकिन यो गाम समाज मन्ने के कहेगा? पहले तो वा घर ने बिठा ली, अर इब उस पर नौकरी करा के उसकी कमाई खा है। तू नू बता, मैं एक अपाहिज हूँ, लोग मन्ने जीण कोन देंगे। नू कहेंगे, सुसरा खुद तो अपाहिज है अर भाण का तलाक करा के अर उसकी कमाई खा है। बेबे, मैं समझूं तेरे जो दुख सै, यो परमात्मा की देन सै, इसका कोई इलाज कोनी। मैं तो तन्ने नू कहूँगा अक परमात्मा के गुण गाए जा अर अपणे घर ने जो आला सुक्का है वो खाए जा। ठीक है भाई, मैं समझ गई। किसे ने सही कही है, धी बेटी घर का ने नी, गाम ने भारी हो जा है। तू कहोगा जिसे ढाल रह लूंगी मैं। मेरी खातर तो तू ही मेरी दुनिया है, तू ही माँ बाप सै। ठीक सै, जा कर ले काम तो। हाँ भाई, तन्ने या बहू बाहर नौकरी करण खातर भेज तो दी, इसका कोई आण का टाइम न, जाण का टाइम न, न्यू क्यूकर काम चालेगा भाई? मैं कहूँगा माँ, नू तो टाइम तै आ, टाइम तै जा। कद कहेगा फिर? मैं मर जांगी जब, अक मेरी अर्थी उठ लेगी आड़े तै जब। सारा काम मन्ने करणा पड़े सै, डांगरां का मैं करूं, घर का मैं करूं, हैं? या तो आके खा के सो जा है अर तड़के उठ के भाज जा मुंह चौपड़ के। ठीक सै, इस मैटर में बात कर लूँगा मैं। बड़ी सवेरे उठ के सहारा ला दिया करे तेरे, अर थोड़ा बहुत काम मन्ने बता दिया करे। बेटा, मैं भी बुढ़ी लुगाई सूं, कोनी बणा काम मेरे पे। कोन पाण दूं मैं तन्ने दुख, चिंता ना कर तू। यो काम ठीक करया तन्ने, नौकरी लाग गई, इब अपणा मिलणा जुलणा भी चालता रहेगा। यो काम तो करणा पड़या, मिलणा भी तो जरूरी था। घरक्यां ने बेरा लाग गया बाद में, रोक टोक बहुत हो गई थी मेरे पे। अरे वाह, मेरी चतुर नारी, दिमाग तो बहुत ले रही है तू। वो नू कह्या करे, मर्दां में होवे एक चिलत्तर, लुगाई में होवे लाख। इब्बे तो पहला ही शुरू होया है, इसे इसे तो के बेरा मैं कै करणा जाणू हूँ, बस तेरे खातर। अच्छा, सही है यार, मैं भी थोड़ा कणताण लग गया था उड़ै आण में। आड़े थोड़ा खुल के मिल लिया करांगे, हर रोज मिल लिया करांगे। बावला, तेरे चक्कर में तो मन्ने ड्यूटी 6 बजे की बता रखी है घर ने, नहीं 4 बजे खत्म हो जा है। जिस दिन तू नहीं आवे ने, 2 घंटे नू ही हांड के चली जाऊँ हूँ। जिंदगी जीण खातर जिस तरह सांसां की जरूरत है ने, नुए मन्ने तेरी जरूरत है। तू नहीं मिले है जिस दिन, नू समझ मेरे सांस आने बंद हो जा हैं। हाँ बेटी, तू स्कूल में ना गई? दादी, तन्ने बेरा कोनी, मेरे पेपर हो लिए, इब तो रिजल्ट आया, पाछे जाऊंगी स्कूल में। ए बेटी, मेरा भी बूढ़ा दिमाग हो रहा है, ध्यान ना रही बेटा। चलो कोई बात ना। ठीक सै माँ, जाऊँ हूँ मैं। हाय, जा है वो तो ठीक सै बेटी, पर यो पहनावा के पहरया तने? ऑफिस में तो माँ सब इसे ही कपड़े पहर के जाया करे, इब सूट सिलवार थोड़ी पहर के जाऊंगी। और तो किमे बात कोनी बेटी, तू गाम का जागी ना, लोग के सोचेंगे? कोई किमे कोन सोचे बाबू, सब ने बेरा है, गांव की बहू है अर नौकरी लाग रही है। बीच का रास्ता काट दूं, उड़े तो सूट सलवार पहर जाया कर, घर की इज्जत बची रहेगी। अर उड़े जाके ऑफिस लत्ते पहर लिया कर। जै इतनी दिक्कत लागे है तो नौकरी करवाण की टाल कर दो। अरे ठीक सै, जा तू, पहर रहा, किमे दिक्कत कोनी, माड़ा ओला कर लिया कर गाल में। ठीक सै। आनी जानी टोके कोनी के। यार, कई दिन तै एक बात दिमाग में चल रही है। के? बस या है कि इस रिश्ता ने के नाम देऊं। इब टाइम आ गया इस रिश्ते का नाम देने का। रोक टोक भी घणी होने लगी तेरे पे, उस समस्या का भी समाधान करना है। इसका कोई समाधान कोन्या, रोक टोक तो होवेंगी, ब्याह हो रहा है मेरा। सरकार ने अपने फेवर में कानून बना रख्या है लिव इन रिलेशन का। आप ये दोनों आपसी सहमति तै कट्ठे रह सका हाँ, और पुलिस प्रोटेक्शन मिलेगी ऊपर तै वा अलग, ना रोक टोक ना नोक झोंक। सच्ची में इसा काम हो सके है के? मन्ने तो बेरा ही ना था। सही है यो तो, मेरा जी करेगा उड़े रहूंगी। हाँ, जब बे तो मैं यो प्लान बनाण लाग रहा हूँ, तन्ने एक आजाद पक्षी बना दूंगा, फिर तो इस खुले आसमान में मेरे गैली निश्चिंत होके उड़िए। यो काम तो आपने सही कर दिया, अक मैं इब बात कर सकूँ हूँ। पर मन्ने नू बताओ, जै घर क्यां ने बेरा पाट जा, तो किमे दिक्कत तो नहीं हो जाएगी ने? अरे ना, इब तो तू खुली चाल, चिंता ही ना माने। और जे किमे दिक्कत हो ने, सीधा 112 फोन खुड़काइए, मैं कागज व्हाट्सएप कर दूंगा तेरे ते। आंधी पुलिस या दिखा दी, तने कोई चुस्का ही कोनी का। ठीक सै। अरे, किस ते बात करा है? मेरा यार ते बात करूँ हूँ, तेरे किमे दिक्कत सै के? बड़ी बेशरम है रे, सीधे ओपनली नुए बोलण लाग रही, जमा शर्म कोनी, डर भय कोन तेरा? रुक जा, पहले इसने संभाल लूँ। अरे ओ, तन्ने पूछूं मैं, जमा शर्म कोनी। ए, तेरी हाथ लगाण की हिम्मत कुकर हुई? एक बार फेर लगाइए। अरे तू वाए तमन्ना है के? उधर माफी मांगे थी, तेरे में इतना बदलाव एकदम, तो जमा डर भय कोनी। भूल गया के? लाख चलत्तर हो हैं लुगाई में, उनमें तो एक है यो। मैं इन्हें कुतरा मार दूंगा मैं। मार के दिखा। तेरा फोन दे ले। फोन लेने की हिम्मत ना कर लिए, समझ गया ना? दिन में तारे दिखा दूंगी, जेल के दर्शन करवा दूंगी। मैं प्यार तै कहूँ, यो फोन दे दे। तू नू कोन माने, इब्बे ही करूँ 112 पे फोन। हेलो, पुलिस? हाँ जी, किसने फोन करया था? मन्ने करया था जी फोन। बोलो जी, के बात है फिर, क्यां तै करया था फोन? मेरा घर आला जी मेरे पे हाथ ठाया है, अर यो सै आरोपी। हाँ भाई, क्यों मारे है? औरत ने सताण लाग रहा, कानून का जमा ए डर भय कोनी। साहब, पहले आप एक इंसान हो, कानून पाछे। या खुल्लम खुल्ला अपने यार तै बात करे है, our new कह है, थम मेरा किम्मे कोन कर सकते। ये थम ये बताओ, आदमी के करेगा? इनका तो समझ में आनी कोन्या जी। ये देखो डॉक्यूमेंट्स, मेरा उसके साथ रहना सही है गलत? देखो भाई, थारी बात सही है या गलत है, लेकिन इसने लिव इन रिलेशनशिप के कागज बनवा राखे हैं। कानून चाह के भी इसका कुछ कोनी कर सकदा। यो कौन सा कानून है जी? म्हारे घर की तो बहू या और दूसरे के धोरे जाकर रहवे, क्या मतलब है यो? ताई, इब थारला टेम कोन रह रहा, टेम बदल गया। अर जब थम इस गेली घणा धक्का पेली करोगे, तो थम ए जेल में जाओगे। लो जी आपका फोन। ठीक सै जी, थारा कानून बढ़िया जी, जो बेशरम आदमी हो ना, उसने तो खुला छोड़ दो, और जो इज्जत आले हो, उन्हें जेल में घेर दो। हम किसे ने जेल में कोनी गेरदे, कानून तो ऊपर तै पास हो हैं, म्हारे तो हाथ बंध रहे हैं, हम तो ताई ड्यूटी करा हाँ। ठीक सै जनाब, इसनै हम किमे कोनी कहवां, जिस तरह रहवेगी उस तरह रहण देंगे। जाओ आप। अर माँ, आपां इसके बाप नै बुला ल्यां तो रे। हाँ ए छोरी, मैं के सुणन लाग रह्या हूँ? तन्नै कागज तैयार करवा लिए, इज्जत बेइज्जती कोई परवाह कोन्या। बाबू, कागज लिए बण, मन्नै थारे तै पहले भी कही थी अक मन्नै यो पसंद कोन्या, फेर भी थमनै इसका ब्याह करया। इब मन्नै मेरी मर्जी तै जो पसंद था, उसकै गेल्या कर लिया। हाय, किमे शर्म लिहाज सै के ना तेरै? तेरा बाप सै यो, इसकै स्यामी के बोलण लाग रही है? इसे की शर्म ना राखदी तू, म्हारी के राखेगी? ये इसनै जन्म दे राख्या है, पाल पड़ोस कोड जोड़ करदी तू, किमे तो इज्जत कर ले इसकी। बेटी, तेरे भी छोरी सै, काल नै तू उसनै ब्याहवैगी अर उसनै भी यो तेरे आला कर्म कर दिया, फिर कड़ै मुंह दिखावैगी ए तू? मन्नै किसे तै कोई मतलब कोन्या, मैं अपणी जिंदगी जीण लाग रही हूँ, बस मैं न्यू ही जीऊंगी। हाँ ठीक सै, तै घोंट दे मेरा गला, मार दे मन्नै जी तै। इसी औलाद तै बेऔलादा रहता तो बढ़िया था मैं। ब्याह करे जब मेरे बारे में सोचा था? इब मैं क्यों सोचूं? एक कमी के है इनमें, न्यू बता। कमी है, अनपढ़ पड़्या। तो बेटी, पहली सोच रे या बात, नाट जा रे। नाट गी थी। हम ना नाटां रे बेटी, हम कोन्या जिंदगी खराब कराण, तेरी भी अर म्हारे छोरे की भी। बताओ जी, उस छोटी छोरी नै के जवाब देंगे हम? या तो घर छोड़ के चली गई, अर लता आवैगी, न्यू पूछैगी मेरी मम्मी कित सै, तो मैं के जवाब दूंगा? कहणा के है? कह दियो, हार्ट अटैक हो गया और मर गई। आप ही आड़ै रहण तो लाग गए, पर इब मैं संपूर्ण अधिकार लेणा चाहूँ हूँ। अरे ओ पागल, अधिकार तो अधिकार हो है, संपूर्ण और अधूरा कौन सा होण लग गया? तू के कहणा चाहवै, मैं समझा नहीं। मतलब तो यो ही है जी, मैं आपके नाम का मंगलसूत्र पहरूं, आपके नाम का सिंदूर लगाऊं, आपके नाम की चूड़ी पहरूं, शादी कर लो, फिर मेरा संपूर्ण अधिकार हो जाएगा आप पे। बस इतनी छोटी सी बात। जो आपां नै कागज बणवा राखे नै, वे इतने बढ़िया हैं। तेरा जी करे तो तू भी किते जा सके है, मेरा जी करे तो मैं भी किते भी जा सकूं हूँ। क्यों बंध के बैठे एक जगह पे? जे शादी कर ली, फिर यो घर जेल लागण लाग जाएगा। इब आजाद परिंदे हाँ। मजाक ना करे, मन्नै अच्छा ना लागे। तू सिर्फ मेरा है, तेरे खातर मैं अपनी बेटी छोड़ के आ रही हूँ, घर परिवार छोड़ के आ रही हूँ, अर तू या सोच राखे है? किम्मे सोच कोनी राखदा भागवान, मैं तो तेरा ही हूँ, मजाक करूँ था। हाँ, तो इसे मजाक ना करया कर बस। बता भई संदीप, किस तरह गेड़ा मारया? गेड़ा तो क्या मारया, ले थारा घर खुलवा द्यूं। मतलब? मतलब के ताई, पवन का रिश्ता करवा दूंगा। भाई, हम तो छक रहे। जिसका तलाक होया है ना, उसने बासी पानी प्या रख्या था। इसी बहू होया करे ना, तो ना हो तो ही बढ़िया है। वो ना, पांचों आंगली बराबर कोनी होंदी भाई। वा तो थी रांड, अर जिसतै तेरा रिश्ता करवाऊं ना, वा हीरा सै। जे किमे शिकायत आ जे ना, मेरी गुद्दी पकड़ लिए। संदीप, ये कागज इसे बनन लाग गए हैं भाई, हमने तो सब किमे रांग दिखन लाग गया। अरे खड़े खड़े देखे गई, म्हारे आगे कै चली गई वा, माड़ी सी भी शर्म ना करी उसने। और तो और बेटा, उसका बाप रोवै था खड़े आड़े, पायां में लत्ता गेर लिया, जब भी नहीं मानी वा डाकण। अरे हम तो केस करण जोगे भी कोन्या, सरकार ने इसी छूट दे दी लुगाइयां ती। और भाई संदीप, तन्ने म्हारे खातर इतना बढ़िया सोच्या, बहुत बहुत धन्यवाद। तन्ने बेरा है, छोरी है छोटी सी पे, 10-12 साल की, अर के बेरा किसी आवैगी, इसकी बिरान माटी हो जाएगी। जा तो मैं ब्याह करणा ए कोनी चाहता, बस यो है मेरा आखिरी फैसला। अरे सुणै भी का? पवन है। ताऊ, वो पलड़ी बहू नै ना पवन ती इतने जख्म दे रखे हैं, इस पर भरे कोनी जांदे। जिस तै मैं रिश्ता करवाऊँ ना, एक बार तम जाके देख ल्यो, थारा पेटा भरै तो हाँ भर दियो, अर ना फिर ना ए सै। अर इस छोरी नै ना माँ का प्यार मिल जाएगा, अर बुढ़ापा में थारी सेवा हो जाएगी। ठीक है बेटा, हम कई एक दिन बैठे रहांगे। ताऊ, या छोरी है, अर ताई, देख ले, अपना पेटा भर लिए, पाछै उलाहणा ना दिए मन्नै। हाँ बेटी, जब तेरा रिश्ता हो जा अर कोई बात इसी हो, तन्नै ना बेरा लागै, अर ब्याह होया पीछे बेरा लागै, तो तू उसनै मंजूर करेगी? देखो जी, लड़की का जब रिश्ता हो जावे तो उस घर तै उसकी पूरी जिंदगी का संबंध जुड़ जाए है। फिर वहाँ जाणा के बाद में चाहे कोई बात अच्छी हो चाहे न्याऊ हो, पहले बेरा पाट जो चाहे बाद में। तो मैं तो यही कहना चाहूँगी कि उस लड़की ने उसका साथ खड़ा रहना चाहिए, चाहे सुख हो चाहे दुख, क्योंकि अपना परिवार एक साथ लेके चलना ही उसकी जिम्मेदारी हो है। ठीक सै बेटी, हम इसी ए बहू चाहवां सां। ले, पीसे ले रखे किमे? एक मिनट जी, इतनी तावळ ठीक कोनी। मैं किमे बताणा चाहूँ हूँ, बैठ जाओ एक बार। देखो जी, मेरी भाण है दूजबर, इसका तलाक होयोड़ा है। इस बात का थमने पाछे बेरा पाटै, फेर गिले शिकवे हों, तो मैं हाथ जोड़ के कहूँ हूँ, इस सच्चाई के साथ स्वीकार करो तो सिर पुचकार दो, ना थारी मर्जी है जी। डिम्पल, तू भड़क ना लियो भाई, मन्नै सारी बात बता राखी है, बेचिंत रह, दो से रिश्ते करा दिए। आती कोला ना मिला मन्नै, गुआंढ गामां में देख ले, 20 तो अपने गाम में रिश्ते करवा रखे हैं। फिर भी संदीप, मेरी जिम्मेवारी बणै है इनती बताण की। आप चिंता ना करो जी, हमने सारी बातां का बेरा है, अर तेरी भाण हमने पसंद सै। ठीक सै जी। ले बेटी, आज तो तुम्हारी होगी सै। भगवान खुश रखे थमने। अर बेटा, चिंता ना करे माड़ी सी भी, हमने भी इसा ए बालक चाहिए था, अर तने या खोल कर दी ना, सब तै बढ़िया बात लागी तेरी। जा ए, किमे चाय पाणी बणा दे। बोलो जी, क्या खातर बुला, के कहना चाहो? मन्ने जी थारे ते एक सच्चाई बतानी थी। बताओ। वो मेरा भाई ने थारे ते नू तो बता दी थी कि मेरा तलाक हो रहा है, लेकिन तलाक क्यों होया था, वो कोनी बताया। या तो आम बात सै जी, के तो थारे विचार कोनी मिले होंगे, के अगला दारू दप्पा पींदा होगा। मेरा तलाक भी तो हो रहा है, तो कोई नई बात कोनी। थारी खातर तो जी नई है, मेरी खातर पुराणी है। मैं माँ कोनी बण सकदी, ज्यां करके मेरा तलाक हो गया था। मैं भी मेरे जीवन की सच्चाई बताऊं हूँ। मेरा और उसका रिश्ता खत्म होने का कारण यो था, उसने मेरे ते कदे सच्चाई कोनी बताई, हमेशा झूठ बोली। और तन्ने जो बात बताई ना, उस ते मैं मायूस कोनी होया, तन्ने मेरा दिल जीत लिया। तेरी हिम्मत की दाद देणी पड़ेगी बेटी। मेरे माथे पे इतना बड्डा कलंक पोत के, और तू के करण आई हाड़ै? बाबू, मेरे पे जो गलती हुई, उसका मन्ने पछतावा है। अर आप एक बाप होण का फर्ज निभा दो। मन्ने किमे पैसा की जरूरत है। तन्ने बेटी होण का फर्ज निभाया था, सोची थी मेरे बारे में? पतंग की डोर तो बाबू हाथ ते छूट ही ली, इब कोई फायदा भी कोन्या। ये खल की फैक्ट्री लगाणा चाहवे हैं, जमीन पर लोन लेके इनने रुपये दे दो। किसकी जमीन पे लोन? मेरी पे? हाँ। के हक है तेरा? के हक सै तेरा? एक बेटी का तो हक है। सारे हक उस दिन खत्म कर दिए थे तन्ने छोरी, जिस दिन वे कागज बनवा के इस गैल भाजी थी। आड़े कोई कोना तेरा, अर ना तू मेरी किमे लागती। जे कोन्या लागती ना बाबू, तो धक्के मार के काढ देता इब तक। इतनी मेरी बात कोन्या सुणता। मन्ने बेरा है, एक बाप का काळजा अपणी औलाद खातर पिघळ जाया करे। माफ कर दे इब, जो गलती होगी उसने भूल जा। इतना बड्डा काळजा ना सै मेरा, अर मन्ने तो तेरा पिंडदान कर रख्या है। मर रही है तू मेरे खातर, अर मैं तेरे खातर मर लिया। आड़े मत ना आया कर, जा, जी ले अपनी जिंदगी, जिस ढाल जीना चाहवे। ठीक है बाबू, एक बेटी पे तने खूब एहसान करया। इस घर के दरवाजे बंद हो लिए तेरे खातर, आगे ताण की सोचे भी ना, दीख भी ना चाहिए मन्ने। दिव्या, मैं तो एक ही बात चाहूंगा, इस छोरी ने है ना, कदे सौतेलापन महसूस ना होने दिए। ना जी, इस बात की तम बिल्कुल भी चिंता मत करो। मैं तो खुद बालकां ते बहुत प्यार करूँ हूँ। एक बार मैंने मेरे भाई ते भी कही थी कि मैं अनाथ आश्रम में नौकरी करना चाहूँ हूँ, पर मेरे भाई ने मना कर दी। देख भगवान की करनी, आज भरा पूरा परिवार भी मिल गया और बेटी भी। और के चाहिए मन्ने? तेरी जो सोच सै ना, वा बहुत बढ़िया है। और लता, या तेरी मम्मी है, इसने कदे भी सताइए ना, और इसका कहना मानिए। पापा, लेकिन मेरी मम्मी कड़े गई? कौन है? तमन्ना मम्मी। आज तै पाछै उसका नाम ना लिए, अपने खातर वा मर गई। बस या तेरी मम्मी है। हनुमान जी, के बात होगी? इतना करड़ा फोन क्यां ती करया? करड़ा फोन तो नू करया जी, इस छोरी का जन्मदिन है अर या नू बोली, मेरे नाना नै बुला दो, ना तो मैं केक कोनी काटूं। थारे तै घणा प्यार करे है या। क्यों माड़ा मन करो हो? वो अपनी थी ए कोनी। और के करूं जी? अच्छा, एक बात बताणी तो भूल गया। हाँ जी, बताओ। तमन्ना आई थी उस छोरे नै गैल लेके जिस गैल वा भाजी थी। जमीन के ऊपर किमे लोन लान लेने की बात कर रहे थे। मैं नाट गया जमीन देण खातर। मैं एक बात और कहना चाहूँ जी आप तै, जै आप मानो तै, मैं अपनी सारी जमीन इस छोरी के नाम करवाना चाहूँ, क्योंकि राम जी का तो भरोसा कोन्या, उम्र भी हो रही है, बेरा ना कद बुलावा आ जा। हाथ जोड़ के के बात कहूँ हाँ जी, थारी जो प्रॉपर्टी है ना, वा तो थम कित्ते भी दान कर दो, वृद्धाश्रम में दान कर दो, कित्ते अनाथालय में दान कर दो, म्हारे कोई काम की कोनी। जो म्हारे ती भगवान ने दे राख्या है, उसमें हम खुश सां। तेरी सोच बहुत बढ़िया है बेटा, पर भगवान ने एक ए रिश्ता छोड़ राख्या सै, जिसके सहारे मैं थारे धोरै आऊं जाऊं सूं। जो भी मेरा सै, मेरी दोहती का ए सै। या बात थारी मैं कती नहीं मानूं। हाँ भाई, तू क्यां खातर नाटै है? जब अगला अपनी देहती के नाम करवाण लाग रह्या, करवाण दे। अर जी, एक उसमें न्यू और लिखवा दियो, अक या 25 साल की हो जा नै, जब इसका नाम चढ़ जा। हमनै कोन्या चाहिए, तेरी देहती का नाम करवावै। ठीक सै जी, आप ना ए मानदे तो करवा दियो इसका नाम जमीन। फिर काल तो एतवार सै अर फिर 2 दिन की छुट्टी और सै। आप इतना कागज तैयार करवा लो, अगला हफ्ता मैं छोरी नै लेके आ जाऊंगा। सारी बात छोड़ो, बता, के ल्याऊं अपनी बेटी खातर? केक। केक? ठीक सै। केक ल्या रखा बेटी, तन्नै तो काटणा काटणा है बस। न्यू कर, बाबू खातर माड़ी चाह बना दे। बाबू, कहण तो लाग रे, होगी गलती, कर दे माफ। इसे घर में रह जांगे हम, आपकी सेवा पाणी हो जाएगी और घर का ध्यान भी राख लेंगे। कितनी ए रो ले, कितनी ए गिड़गिड़ा ले, जो जगह पहला थी ना बेटी, वा इब कद्दे भी ना मिलै। उस दिन भी समझाई थी, अक मर ली तू मेरे खातर, अर इस घर पर कोई हक। उस मालिक ने जन्म दिया, तू गंदे कर्म कमा। बाबू, इब तो देगा ना प्रॉपर्टी, इब तो हो जाएगी ना नाम। पड़े खाट में, वो टेम रे उलटावे ना। सुणो, इब डॉक्टर के चालांगे, हार्ट अटैक की रिपोर्ट बनवावांगे डॉक्टर कने। जितने रुपये लागेंगे, वे दे देंगे। हाँ, रुपया की कमी तो कोनी रही अपणे धोरै। चल, देर कोनी करां। हाँ भाई, के तकलीफ है? तकलीफ तो डॉक्टर साहब जिसके थी उसकी में टाइम है। आप तो बस इब रिपोर्ट बनाओ, जिसी अपनी बात हुई थी। किसकी? मेरा बाप की। रपिये मुंह मांगे, पर रिपोर्ट पक्की होणी चाहिए अक मेरा बाप हार्ट अटैक तै मरया है, म्हारा नाम नहीं आणा चाहिए। रिपोर्ट तो पक्की बना दूंगा, फिर रुपये भी 2 लाख लागेंगे और वो भी एडवांस। रुपया की क्यों चिंता करे डॉक्टर, तू रिपोर्ट तैयार कर, मैं रोकड़ा लेके आऊँ हूँ। तो रोकड़ा लेके आ, रिपोर्ट भी तैयार पाओगी जमा पक्की। ठीक। गहरा लगा देता हूँ। लगाण लाग रही। बाबू, एक बार डाटियो, ये सैनी तो पाछे कटेगी। अरे के बात होगी बेटा, क्यों सासम सास हो रहा है? माँ, लता का नाना एक्सपायर हो गया। और दाग पर जाना पड़ेगा। अरे नू किस तरह बनी? किसे के लिए रोला राला तो नहीं हो गया? मेरे पिताश्री का फोन आया था, अक अटैक आया सै, दाग पा जाओ। के बेरा के होया है, भगवान जाणे, जा ए बेरा पाटेगा। अरे ये तो घणा करड़ा काम हो गया बेटा। परसों तो आ रहा था वो छोरी के जन्मदिन पे, इसा के अटैक आ गया? बेरा ना माँ, भगवान की किसी करणी हुई, नी मेरे सिर पर हाथ धर कर नू कह के गया था कि बेटा, आज तो तू मेरी बेटी है और तू चिंता ना मानिए, मैं तेरा आता जाता रहूंगा। और नू थोड़ी ना बेरा था कि आखिरी बार है यो, बाबू फेर कोनी आवै घर ने। और मन्ने रात ने सुपना आया था, और ब्याह होंदा दिखा था जॉनी का। मैं समझ तो जिद्दे गया था। हो गया बेटा यो ब्याह। जे सुपने में खुशी आवे ने तो खैर नहीं से। कहण लाग रही, हो गया ब्याह उसका। देख, किसी मौत आई है, को बीमार होना ने, को और ने, कुत्ता बिल्ली मरया करे, नू माणस मरण लग गए। बेटा, वो माया में घुट्या करदा। तो हो सका है छोरी का गम भी ले गया उसने, बेटा, अपना घणा फुट्या हो। मर तो वो उसे दिन गया था जिस दिन उसकी जामे होड़ी ने पैर ठाया था घर तै। के जिंदा हांडा था? इब आड़े बात मारी जाओगे के? धाक पे भी चालना है, अगले अपनी बाट देखते होंगे। पितराम तो कह रखी, मन्ने गाड़ी आ रही से, तावले आ जाओ सट दी। इंस्पेक्टर साहब, क्यों गैली पड़ रहे हो मेरे? आपने चौथी बार चक्कर मारे म्हारे घर ने। पुलिस तो चक्कर काटेगी, जितनी सच्चाई का नहीं बेरा लागेगा। यो काम है इनका। बताण लाग रे, म्हारी बात पर ना यकीन तो रिपोर्ट देख ल्यो। ये कौण यकीन करेगा तेरे पे? जिस तरह तू बात करे से ना, माड़ा सा भी दुख कोनी तेरे तै, अक मेरा बाप मर रहा है। वो कुत्ता बिल्ली कोन था, इंसान था वो, जिसने तेरे ती जन्म दे रखा था। देखो, मन्ने कोई सफाई देण की जरूरत कोन्या, अर थार तक, तम तो मेरे लागो ही के हो। फिर थम इस मकान में किस हक तै रहो? जड़ तक मन्ने सुना था, थम तो इस घर ने छोड़ के भाज गए थे। हाँ, भाज गए थे हम, पर बाद में म्हारा राजीनामा हो गया था, उस्से हक तै मैं आड़े रहूँ हूँ। हे, क्यों झूठ बोले है? बाबू भी 4 दिन पहले तो लता के जन्मदिन पे गया था, जब साफ साफ कह के आया था, सारी जमीन जायदाद मैं अपनी देवती के नाम करूंगा। देख लो जनाब, आड़े तो यो स्कैम चाल रहा है। इनका खुद का पेट पाप आ रहा है ससुर जी की सारी जमीन हड़पण का। जद ये केस मुकदमे करदे हांडे हैं, ना तो इनका के मतलब बने था आड़े आण का। और मैं तो इस तै कहूँ था पहली भी, अक ना रहो आड़े, देख्या, होणी थी ये बात। बोले, गिरता गिरता माणस गिर जा, फिर किते ठिकाणा चाहिए। अरे किते तो नींद डिगा ले, किते तो डट जा। तने मेरा घर उजाड़या, मैं हंसदा हंसदा सह गया। कोई बात कोनी, अपना आराम तै बस भी सको थे, लेकिन तने यो के करया, हैं? अपना सागी सुसरा मार दिया। वो तेरा बाप का समान था। क्यों फालतू बात करण लाग रहे हो? हम क्यों मारेंगे? डट जा। केपी, आइए एक बार। झूठे इल्जाम लगाण तै कोई सही साबित ना होया करे। तू के सही साबित हो रहा है, फिर इब देख लिए। डट जा माँ। दिखावा। केपी, तू आड़े? यो मेरा दोस्त है। हाँ, तन्ने के सोची? तू नू बच ज्यागा, कोई भी जुर्म करेगा तो। दिए फोन। याद रखिए, जो तूर में बैठे बात करण लाग रहे थे ना, वो सारी इसमें रिकॉर्ड कर ली थी मैंने पहले ही। बाकी या बात सच है, टेस्ट का नीट में बेरा लग गया। या भीतर तक के दवार खोल रहा बावड़ा। जी सा आगा। बस तो फिर एक बात से यार फराटा। हाँ। यार, किस्मत ले रहा भाई तू। यार, गिने चुने दिना में देख, ब्योत भी कर लिया, ब्याह भी कर लिया, लुगाई भी ले आया। आड़े साले रांडे के रांडे हांडां। हल्के में ना लीजिए, गेम खेल ली तेरे दादा ने, गेम। यार, मन्ने भी सिखा दे, कौन सी गेम खेली? मन्ने भी आवे सांप सीढ़ी खेलनी तो। ये सांप सीढ़ी खेल ले, जद तो आड़े रह गया तू। गाम के अड्डा कोन देख्या तने, अर गली का बिटोड़ा कोन देख्या, तू खेल लगाए गेम। सारा देश छोरियां के पीछे हांडे, तेरे लागदार ने पहले तो बहू सेट करी। एक नंबर की बात है ना। अच्छा है। हाँ, फिर देख्या भाई, कोनी सिस्टम काम कोन चाल्या, बहुत है, बहुत आगे पीसा कोनी आया। फिर वो बिरला सो सारा लोया मन्ने भी, लेकिन वो की छोरी पे मरवा दिया। मतलब तन्ने तेरा सुसरा थम दोनों ने मार दिया? ओ, छोरी मेरे ते भी ज्यादा राजी मार के ना। देख कमाल की बात, जमाने के रंग रहे। यो सबूत बहुत है इनती सजा दुआण खातर। अर थमने जमा ए शर्म कोनी आई रे, पीसा खातर इतने डूब गए। अर तेरा तो बाप लागे था वो, तन्ने तो शर्म करनी थोड़ी बहुत। थाने में चालो। ले जाओ जनाब इन्हें। चोर है ना, चाहे कितना बड़ा जुर्म कर ल्यो, लेकिन भगवान सजा दुआवै है और इंसाफ हो है। ले जाओ इन्हें। राम राम जी। वीडियो थमने देख ली होगी और उम्मीद करांगे थारे समझ में भी आ गई होगी। आजकल जो चल रहा है ना, सरकार ने कानून बनाया है, हमने तो लग गया यो गलत। थम कमेंट करके बताइयो कि यो सही है। अरे पहली भी लुगाई रहा करदी, घर बस्या करदे, इब आजादी दे दी। जिस तरह कड़का भाई तमन्ना कोनी के वो कुछ फंक्शन है, ड्रेस चेंज करने लग रही है, तो इस तरह म्हारी रिक्वेस्ट है, आप घर बसाओ भाई। ठीक है, अपने माँ बाप ने जरा ब्याह दी ना, उम्मीद करो कि हम वहाँ सही हैं। आजादी कहाँ है? क्या हमारा जीवन का लक्ष्य है? हम भगवान ने भेजे थे हरि का भजन करण खातर, लेकिन आप गिरध इसमें दूणा घिसण लाग रहे हो। किस तरह धसण लाग रहे हो? मतलब गलत कर्म करके ना। इसलिए अच्छे कर्म करो और अपना घर बसाओ। इस स्टोरी के माध्यम तै अगर किसी भी माँ बेटी का अक्कल लाग जाए तो बहुत बड़ी बात है। और भाई देख, इस तरह की वारदात भी हो जाना, प्रॉपर्टी खातर अपने बाप ने मार दे हैं। मैं तो कई बार देखा करूं, उड़ा फलाना शहर में, उड़ा धकड़ा शहर में बाप मार दिया, भाई मार दिया। अरे कड़े लेके जाओगे? दो दिन की जिंदगानी खातर नर क्या क्या तूफान करे। हर एक मिनट का नहीं भरोसा, बरसों का सामान करे, सब किमे आड़े रह जाएगा। सेती जागा पाप और पुण्य। केपी सर कुछ कहना चाहो शायद? बिल्कुल भाई, जैसे भाई हम इनके खाली जो ये औरत है, अपनी भाण बेटी है, इनने गलत साबित कोनी करना चाहते, हम खुद भी गलत हाँ, क्योंकि इसमें कहीं ना कहीं साथ फराटे ने भी दिया है। बिल्कुल। तो भाई जो हमारे भाई हैं वो भी इस चीज की तरफ ध्यान दो भाई, गलत काम ना करो, अच्छे से चलो। लालच बुरी बला है भाई। अर न्यू आप न्यू सोच ले हाँ के आपां ने कोई कोनी देखदा, आपां ने गलत काम कर दिया ना, वो ऊपर वाला देखण लाग रहा है, वो सजा जरूर देगा। एक बात और कहना चाहूँ, जिस तरह कोई गलत वीडियो होगी, जिस तरह एंड बैंड होगी ना, तो लोग उसने भाज भाज के शेयर करेंगे। भाई, इस ढाल की वीडियो ने शेयर करया करो, ताकि हम अच्छा काम करण का समाज में एक हिस्सा बन जावां। हम मेहनत करां हाँ और थम शेयर करो हो ना, या बहुत बड़ी बात है। बाकी भाई, जय हरियाणा, जय हरियाणवी।